जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल मा रीना देवांगन मा। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े मन ला प्रणाम और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार हे। तो संगवारी हो, आज आप मन ला मैं हा दुल्हन मेकअप करके दिखाने वाला हूँ। तो चलो फिर आप मन हमर व्लॉग वीडियो मा बने रहो। तो संगवारी हो, मैं आ गे हूँ अपन दुल्हन वाले रूप में, है ना, मतलब कि ड्रेस पहन चुके हूँ अपन दुल्हन वाले के। तो आप मन ला सबसे पहले मेकअप करे से पहले आप मन ला बता देना चाहत हूँ, काबर कि जो मैं हा मेकअप के जो प्रोडक्ट यूज करत हूँ आप मन के पास मा, वो हमेशा डेली, मतलब हमर मन के पास मा रहिथे अधिकतर करके, मतलब कि हमर शादी पार्टी में जाथन ना, तो वो सब मेकअप मन ला हमन हा यूज करथन, है ना। तो वही मेकअप से ही यूज करके आज आप मन ला मैं हा दुल्हन मेकअप कैसे करथे, तेला आप मन हा बताहूँ, बहुत ही इजी तरीका से बताहूँ। तो सबसे पहले मेकअप करे से पहले अउ बता देना चाहत हूँ कि मैं जो ये लुक में हूँ, ये मैं ना तो मोर कोई फेस में कोई लोशन से हे, ना कुछ प्राइमर हे, कुछ भी नहीं है मोर चेहरा में। जो मतलब कि मैं पूरा धो के आऊँ तो मोर नॉर्मल चेहरा हरे, जो मैं हा ओरिजिनल, मतलब कि आप मन के भाषा में ओरिजिनल चेहरा हरे, है ना। तो चलो फिर देरी नहीं करथन, हमर मेकअप ला हमन हा स्टार्ट करथन। तो सबसे पहली हमन ला चेहरा में लगा लेना है लोशन, काबर कि लोशन लगाए से जो चेहरा के जो स्किन है, मतलब कि वो अच्छा आथे, जैसे कि व्हाइटनेस रथे ना हमर चेहरा में, वो थोड़ा दब जाथे, है ना। तो सबसे पहली हमन ला लगा लेना है लोशंस। तो ये हरे लोशन, जेला पूरा चेहरा में हमन ला कवर कर लेना है। ओकर बाद लगा लेना है हमन ला लिप बाम, जो आप मन अपन घर में यूज करथो, वो वाले लिप बाम अपन हिसाब से, अपन पसंद के हिसाब से अपन ह लिप बाम यूज कर लो। एकर से का है, जो लिप रथे वो फटे हुए रथे ना, वो सही हो जाथे, और जो लिप के जो मुलायमपन है वो अच्छा लगथे, स्किन जो यहाँ के वो चिकना हो जाथे ना, तो लिप बाम लगा लो। तो लिप बाम भी होगे और होगे लोशंस, तो दोनों मोर चेहरा में होगे। तो एकर कारण ये है कि एमा जो लिप है, मस्त सॉफ्टनेस आथे, लिपस्टिक लगाबे तो बहुत ही अच्छा लगथे, है ना। तो वो होगे। ओकर बाद अब हमन ला लगाना है मेकअप के सबसे पहला स्टेप, वो है प्राइमर। तो हमन ला प्राइमर यूज करना है। और प्राइमर एकर कारण यूज करना है, काबर कि चेहरा में जब पसीना वसीना आथे ना, ओला रोक के रखथे और मेकअप जो है एकर से सेट भी रथे, है ना। तो हमन ला सबसे पहले लगाना है प्राइमर। जहाँ पे ज्यादा पसीना आथे, वहां पे और अधिक लगा लो। तो प्राइमर मोर चेहरा में पूरा तरीका से कवर हो चुके है ना। तो ओकर बाद अब बता देता हूँ, प्राइमर लगा के बाद में कम से कम आप मन ला अपन चेहरा ना 5 मिनट तक छोड़ के रखना है, काबर कि प्राइमर ला भी सेट करना जरूरी है ना। अइसन में प्राइमर के बाद डायरेक्टली हमन ना फाउंडेशन या फिर कंसीलर लगा लेबो तो का है, थोड़ा अच्छा नहीं है। एकर से जब सेट हो जाथे ना, तो चेहरा में देखो अपन प्राइमर लगा के ये थोड़ा चिकना हो जाथे, पूरा तरीके से हमर चेहरा जो है चिकना हो जाथे और सॉफ्ट हो जाथे, है ना। तो मोर प्राइमर लग गे हे, 5 मिनट हो गए मोर प्राइमर ला लगे। ओकर बाद मैं अब लगाहूँ कंसीलर। तो कंसीलर एकर लगाए के फायदा ही बता देत हूँ आप मन ला। कंसीलर ला ना यहाँ पास लगाबो, यहाँ पास, मतलब कि हमर जो चेहरा में जहाँ पे डार्कनेस ज्यादा है, है ना, वहाँ पे वो कंसीलर जो है दबा के रखथे। तो ओकर कारण सबसे पहले हमन ला लगा लेना है कंसीलर। तो मैं ले ले हूँ आईना, काबर कि वीडियो शूटिंग होथे तो मोला पता नहीं चल पाए, है ना, ओकर कारण मैं आईना ले ले हूँ, जेकर आईना के सहायता से मैं हा लगाहूँ देख के। तो मोर यहाँ पे हल्का डार्कनेस है, कंसीलर जहाँ पे काला काला रहिस मोर वहाँ पे लगा ले हूँ। ये हरे ब्यूटी ब्लेंडर, जे मन आप मन नहीं जानत हो, ओ मन ला बता देत हूँ, अधिकतर सब झन जानत हो एला। तो ये हरे ब्यूटी ब्लेंडर, जेला पानी में भिगो लेना है, ओकर बाद पूरा निचोड़ लेना है अच्छे से, कपड़ा में ऐसे करके पूरा सुखाया टाइप कर लेना है, है ना। तो एला एकर कारण यूज करथे, कारण कि एमा जो मेकअप करे में अच्छा बनथे, सेट होथे एकदम, ऐसे उंगली में करबे पूरा फैले फैले लगथे, मतलब कि चिन्ह दिखथे, है ना, ओकर कारण एला यूज करना है। तो एला चलो यूज करथन। तो ये देखो, कंसीलर ह पूरा तरीका से मोर चेहरा म सेट हो चुके हे, है ना। ओकर बाद में अब हमन ला लगाना है कंसीलर लगाए के बाद ना फाउंडेशंस। तो ये वाले फाउंडेशन ले लेथन। गले के पास एकर कारण लगा लेना है, काबर कि जैसे कि हमन ह मेकअप ला यहाँ तक करे हन, है ना, और यहाँ पे नहीं होए तो हमन ऐसे साड़ी पहनथन तो यहाँ हाफ खुला रथे, तो फिर वो का है, अच्छा नहीं लगे, है ना। ओकर कारण पूरा गला तक ही हमन ला मेकअप करना है, मतलब कि फाउंडेशन जो भी हमन यूज करबो, ओला पूरा गला तक ही ले जाना है। तो फाउंडेशन ला भी मैं अच्छा तरीका से अपन चेहरा में मैं सेट कर चुके हूँ, है ना। तो फाउंडेशन सेट होए के बाद में अब हमन लगा लेना है आईब्रोज। मतलब कि आईब्रो पेंसिल हमर आईब्रो में। त आईब्रो पेंसिल ला लगाए से पहिली आप मन ला एक बार अउ बता देना चाहत हूँ, मेकअप करे से पहिली आप मन सबसे पहिली अपन आईब्रो ला ध्यान दुहू, काबर कि जब तक हमर आईब्रो सेट नहीं रही तब तक अच्छा नहीं लगने वाला है। तो ओकर कारण आप मन अपन आईब्रो ला सबसे पहले सेट कर लो, ओकर बाद ना मेकअप करो, ओकर बाद अच्छा लगही, है ना। तो चलो पेंसिल लगा लेथन। तो यहाँ पे भी आप मन ला हल्का से निशान बना के, सबसे पहली यहाँ निशान बना लेना है हल्का से, ओकर बाद में आईब्रोज में लगाना है। अगर आप मन चाहत हो यहाँ पे हल्का से कोना बनाना तो कोना भी बना लू, काबर कि एकर से लुक ज्यादा मारथे। और मैं करत हूँ पेंसिल ब्लैक कलर के, चाहू तो आप मन ब्राउन कलर के भी यूज करत हो, वो अपन अपन पसंद के ऊपर डिपेंड है, है ना। तो मैं ब्लैक कलर यूज करत हूँ। जेकर आईब्रो छोटे है वो हल्का से यहाँ पे जो कोना है ओला बढ़ा दो, तो मोर हल्का से छोटे है ना, ओकर कारण मैं हल्का से बढ़ा दे हूँ। तो देखो मोर आईब्रोज भी लग के तैयार हो चुके है, है ना। ओकर बाद में अब लगाबो हमन ह अपन आँख में आई शैडो, जे ह मैं ह अपन ड्रेस के हिसाब से लगाहूँ, मतलब कि मोर ड्रेस है गोल्डन और लाल है, तो मैं ओकर हिसाब से गोल्डन और रेड करके लगाहूँ। तो सबसे पहले चलो लगा लेथन हमन आई शैडोज। तो ये रहे मोर आई शैडोज, जेमा अब बहुत से कलर रथे, है ना। तो मैं रेड कलर सबसे पहले यूज करत हूँ। तो आप मन जो लगाहू ना आई शैडो, वो यहाँ पे हमर हल्का से गड्ढा टाइप रथे, है ना, वहां से आप मन ला पूरा ऐसे सबसे पहले तो लाइन खींच लेना है, ओकर बाद में अपन ह कवर करहू एला यहाँ से। तो अब हमर दोनों आई शैडो लग गे हे, मतलब कि यहाँ पे मैं रेड कलर यूज करे हूँ अपन ड्रेस के हिसाब से, वो हो चुके हे, है ना। अब ओकर बाद अब मोला लेना है जो अपन ड्रेस के हिसाब से गोल्डन, तो मैं गोल्डन ले लेती हूँ अब। जेला ये गोल्डन कलर ला मैं किनारे में लगाहूँ, काबर कि लुक अच्छा लगथे, थोड़ा सा डार्कनेस रथे, त थोड़ा सा चमक रथे दुल्हन वाले में, तो यहाँ पे मैं देत हूँ। तो अब तो हो गए मोर आई शैडो तैयार। देखो मोर दोनों आई शैडो ला, यहाँ पे रेड है, यहाँ पे गोल्डन दे हूँ, जो अबरक वाला आथे वो वाला है यहाँ पे, है ना। तो अब दोनों तैयार हो गए हैं। ओकर बाद अब मोला लगाना है अपन मेन चीज, मतलब कि नैन। तो संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि मैं है ना फाउंडेशन यूज करे के बाद ना मोला अब करना रहिसे पाउडर यूज, मतलब कि कॉम्पैक्ट। तो ओला मैं ह भुला गे रहेंव, सीधा आई शैडो ही लगाए बर लग गे हूँ, है ना। तो आप मन ह चाहू, मतलब आई शैडो के बाद में भी हमन ह पाउडर ला, मतलब कॉम्पैक्ट ला हमन लगा सकथन, पर ध्यान रखे बर लगही कि जहाँ पे हमन आई शैडो लगा दे हन वहाँ पे मत पड़े हमर कॉम्पैक्ट ह, है ना, काबर कि पूरा बेकार हो जही। तो आप मन ह फाउंडेशन यूज करे के बाद में ही कॉम्पैक्ट यूज करहू, वो ज्यादा बेटर रही, है ना। तो मैं ह भूल चुके रहेंव, तो ओकरे कारण अभी लगा लेथंव मैं पाउडर ला। तो अब मैं लगा ले हूँ कॉम्पैक्ट ला, जो मैं ह भूल चुके रहेंव, है ना। तो अब लगा लेथन हमर आईलाइनर। तो सबसे पहले आईलाइनर लगाथन, तो यहाँ पे हमला एक चिन्ह ऐसे निकाल देना है। आप मन अपन हिसाब से करहू, आप मन ला जितना एकर लंबाई अच्छा लगथे ओकर उतना ही दू, है ना। तो मोला उतना लंबा पसंद नहीं है करके मैं ह ज्यादा बड़े नहीं रखत हूँ। अब मैं लाइनर ला काजल के पास में एकर कारण लगात हूँ, काबर कि जो ये वाटरप्रूफ वाला लाइनर हरे, तो हमर जैसे काजल लगथे, है ना, तो आंसू वांसू आथे तो थोड़ा फैले टाइप में हो जाथे, मतलब कतनो वाटरप्रूफ करबे फिर भी से फैलथे। तो ओकर कारण मैं ह साइड से हमन ला लाइनर देथों, ताकि थोड़ा उभर के भी आथे लुक, थोड़ा डार्कनेस मस्त लगथे, ओकर कारण मैं ह लाइनर यूज करे हूँ। अब ओकर बाद यूज करहूँ काजल। त अब हमर लाइनर भी लग के तैयार हो चुके हे, काजल भी लग के तैयार हो चुके हे। ओकर बाद लगा लेना है हमन ला अपन पलक में मस्करा। ओतिन पतिदेव मन बतावत हे, वही शूटिंग करत ना, त बोलत हे, मस्करा बोलथे, बोलत हे। तो ये हरे मस्करा, जो हमर पलक ला अच्छा लुक देथे, उभारथे, है ना। तो बहुत झन संगवारी मन ह तो जो पालक आथे ना, ओला भी यूज करथे, है ना, पर ये सबसे ज्यादा बेटर लगथे, काबर कि मस्त हमार पालक जब इतना सुंदर हे, त काबर दूसरा नकली वाला यूज करन, है ना। ये भी अच्छा लगथे, एला अगर लगा देबे अच्छा से त। देखो, तो देखो, मोर दोनों पलक में लग के तैयार हो चुके हे। एकर बाद हमन ला लगाने ला हे लिपस्टिक, है ना, काहे कि एमन तो तैयार हो चुके हे। ओकर बाद अब लगाबो हमन ला लिपस्टिक। तो आप मन अपन पसंद के हिसाब से लिपस्टिक यूज कर सकथो। मोला अधिकतर रेड पसंद है, तो मैं रेड कलर यूज करत हूँ। तो लिपस्टिक लगाए के भी तरीका होथे संगवारी हो, कि मतलब यहाँ पे हमन ला सबसे पहले एक कोना टाइप बना लेना है, जेकर से हमार लिपस्टिक हा उभार आथे, है ना। तो सबसे पहले यहाँ पे बना लेथन हमन कोना। ओकर बाद पूरा लिप्स कवर करना है। तो अब लिपस्टिक भी लग के तैयार हो चुके हे, मतलब कि हमर दुल्हन के आधा मेकअप तैयार हो चुके हे, है ना। तो ओकर बाद अब लगा लेथन हमर मेन जो है बिंदी, काबर कि बिंदी के बिना तो अधूरा दे, है ना। तो बिंदी लगा लेथन, जो मैं रेड कलर लगात हूँ बिंदी भी। आप मन बोलत हो कि लिपस्टिक तो लगाइस हे दीदी हा, पर ओकर बाद में लिप लाइनर जो आथे, वो चीज काबर यूज नहीं करिस हे करके, है ना। तो मोला लिप लाइनर अच्छा नहीं लगे, है ना, ओकर कारण मैं लिप लाइनर यूज नहीं करे हूँ। मोला ऐसे ही ज्यादा अच्छा लगथे। चाहो तो आप मन यूज भी कर सकथो। मैं सिंपल से जो हमार लाइनिंग है, यहाँ पे लाइनिंग से ऐसा मिला देना है, ओकर बाद कर लेना है। और लिपस्टिक लगाए के भी एक बता देता हूँ, जेकर में लिप मन हा अगर पतला रही, है ना, तो ओ मन यहाँ से हल्का से चौड़ा कर सकथो, जेकर से अच्छा लगथे, है ना। अउ जैसे कि मोर तो थोड़ा सा चौड़ा है लिप हा, तो ओकर कारण मोला फैला के जरूरत नहीं पड़े लिपस्टिक ला। ओकर कारण मैं जहाँ पे मोर परफेक्ट लाइनर है, मतलब कि जो लाइन दे है मोर लिप्स के, वहाँ तक ही लगात हूँ ना। जेकर पतला है, वहाँ पे नीचे से बढ़ा सकथो, ऊपर से चाहे तो ओला भी बढ़ा सकथो। तो इतना तो तैयार हो चुके हूँ। ओकर बाद चलो अब कंघी वंघी थोड़ा से कर लेथन। तो संगवारी हो, मैं कंघी करे से पहिली लगा लेथों बिंदिया, काकि बिंदिया ला भी सेट करना ओकर जगह म बहुत ज्यादा जरूरी है। ऐसे तो जैसे कि हमन ह मतलब पफ चोटी करथन ना, तो ओमा सबसे आसान तरीका, यहाँ पे चेन में है, वहाँ पे सुई फंसा ले धागा करके, ओकर बाद एला हल्का से ऐसे चेन करके अंदर डाल, तो पफ बने रथे, वो अच्छा भी दिखथे, है ना। अब ऐसे करके लगा सकथो, करके ऐसे करके घुसाबे त नहीं बने वहाँ, अब पफ भी नहीं बने। तो यहाँ पे लगा लेथों बिंदिया मैं अपन। त मैं ह ऐसे ही नॉर्मली तैयार होत हूँ, मतलब कि कंघी ला एकदम ज्यादा नहीं करत हूँ। तो आप मन ह जैसे दुल्हन के रूप में तैयार हो या फिर कुछ शादी पार्टी में जाना है, तो आप मन ह अच्छा से कंघी कर लू, ओकर बाद जूड़ा बन लगा लू, ओकर बाद फिर जूड़ा बनाहू, ठीक है। त मोला अभी मैं नहीं बनात हूँ जूड़ा उड़ा, है ना, सिर्फ ऐसे ही नॉर्मल तैयार हो हूँ। तो अब बिंदिया भी लग गई और थोड़ा बहुत यहाँ पे साइड में अपन कंघी भी कर डले हूँ, है ना। अब ओकर बाद अब मैं यहाँ पहन लेथों अपन हार सेट। अउ मोर संगवारी मन ला पूरा दुल्हन रूप में ही तैयार हो दिखात हूँ। अब नेकलेस भी पहन चुके हूँ, देखो। ओकर बाद आप मन के जो फेवरेट झुमकी है आप मन के ये, है ना, एला भी पहन लेथन। तो ये देखो, अब मैं ह बिंदिया भी पहन चुके हूँ और कान में झुमकी, नेकलेस, सब चीज पहन चुके हूँ, है ना। ओकर बाद अब मोर पहन लेना है बैंगल्स, काकि एकर बिना तो अधूरा है, तो बैंगल्स पहन लेथन, कि चूड़ी, कंगन। तो ये देखो आप मन हा, मैं हा चूड़ी भी पहन चुके हूँ अपन हाथ में। तो मैं पूरा तरीके से अपन दुल्हन वाले जो रूप में है वो पूरा तैयार हो चुके हूँ, है ना। और कंघी भी कर चुके हूँ, बिंदिया भी लगा ले हूँ। तो अभी बचे है मोर सिर ढकना, काकि ओकर बिना तो भी अधूरा लगथे ना। तो चलो फिर अभी ढक लेथन सिर। तो ये देखो संगवारी हो, मैं कैसे लगत हूँ, तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताओ, है ना। तो संगवारी हो, मैं ह पूरा दुल्हन के रूप म तैयार हो चुके हव। तो मोर पास जो भी नॉर्मली मोर पास जो मेकअप के जो सामान रहिस हे, ओकर से मैं ह तैयार हूँ। मोर पास पार्लर वाले जैसे तो सामान नहीं है ना, पार्लर वाले के मैं ह कंपेयर भी नहीं कर सकूँ, काबर कि ओ मन ह दुनियादारी के प्रोडक्ट भी यूज़ करथे, मतलब कि बहुत सारा प्रोडक्ट यूज़ करथे। तो ओ सब मैं ह यूज़ नहीं करे हूँ। जो मोर पास नॉर्मल घर में रहिस हे और सबके पास रहिथे, है ना, ओ सबसे मैं ह आप मन ला दुल्हन मेकअप आसानी से कैसे तैयार होथे, ये चीज़ ला आप मन ला मैं ह बताहूँ। अउ वैसे भी पार्लर में जाबे त बहुत सारा प्रोडक्ट लगाथे, बहुत सारा पैसा भी खर्चा होथे, तेकर से कारण आप मन आसानी से अपन घर म यूज़ करे वाला कर सकथो प्रोडक्ट, है ना। मैं ये नहीं बोलूँ कि आप मन ह पार्लर मत जाओ, पार्लर वाले से तैयार मत हो, ये चीज़ नहीं बोलूँ। वो अपन अपन शौक हरे, है ना। तो अपन घर में जो प्रोडक्ट रहिथे ओकर से यूज़ कर सकथो। तो मैं जो घर में मोर पास प्रोडक्ट रहिस हे ओकर से मैं यूज़ करके आप मन ला दुल्हन मेकअप तैयार हूँ, वो आप मन ला कैसे लगिस हे तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू, है ना। त संगवारी हो, आज के हमर मेकअप वाले ब्लॉग वाले वीडियो ह आप मन ला कैसे लगिस हे तेला आप मन ह कमेंट करके जरूर बताहू। आज के ब्लॉग वीडियो अगर पसंद आगे होही त लाइक कर दो, शेयर कर दो, कमेंट कर दो। अगर आप मन हमर चैनल में नवा आए हो त हमर चैनल ला सब्सक्राइब कर ले रहू अउ यूट्यूब के घंटी के बेल आइकन ला ऑल म तको सेट कर लू, ताकि जब मोर नवा नवा वीडियो आए तेकर नोटिफिकेशन ह आप मन के पास म पहुंच सके। त संगवारी हो, हमन ह जल्दी से मिलबो एक नवा ब्लॉग के साथ म। तब तक के लिए आप मन से जय जोहार, जय छत्तीसगढ़।